जोहार, नमस्कार। नागपुरी गोट चैनल में आपने मन कर स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी योगेश कुमार महतो। जैसे कि आपने मन जाना थी कि जेएसएससी कर सिलेबस चेंज हो चुकी है और जे नगर पालिका वाला एखन जो वैकेंसी आया है उकर मुँह साफ देखे के लिए मिला थे। बहुत दिन से हवा भी रहे कि चेंज होने वाला है, लेकिन हमरे उकर पे वीडियो नहीं बनाया रही। आज उकर विशेष थोड़ा विश्लेषण करेला कि कौन कौन से किताब पढ़े पड़ी और का का उकर में प्रमुख चीज है जेके आपने उनके जाने बहुत जरूरी है। काहे कि कोई भी सिलेबस चेंज होवेला तो 100% तो चेंज नहीं होवेला, कुछ पुराना भाग भी रहेला और कुछ नया भाग भी रहेला। नया भाग में का का ऐड हुई है आपने मन देखी, पुराना में का का है उखे भी देखी, लेकिन उकर स्वरूप क्या है कि पुराना से नया में कितना बदलाव होला, कितना लगभग हमरे के अलग से पढ़े पड़ी, तो उकर पे थोड़ा चर्चा करेला। तो हमारे जगह सिलेबस है तो हम उकर से देखा थी कि खंड भाग में व्याकरण पढ़े है। व्याकरण में जैसे वर्ण विचार, वर्ण के कहल जाएला, वर्ण को वर्ण के संख्या मन है, स्वर वर्ण, व्यंजन वर्ण, ध्वनि कर जो प्रक्रिया है उकर ऊपर पढ़े है। संज्ञा सर्वनाम पढ़े है, संज्ञा सर्वनाम पीछे वाला में भी रहे, लिंग वचन कारक, व्याकरण कर जो स्वरूप मन है से के पढ़े के, विशेषण, काल है। नागपुरी में काल में बहुत आदमी मन फंसे ना, तो काल के थोड़ा सा अपने मन विशेष ध्यान देवे के चाहिए अपने मन के। क्रिया है, समास है, अव्यय है, वाच्य है, वाक्य संरचना है कि वाक्य कैसे बनाया जाएगा। इकर अलावा और वाक्य कर भेद मन है कि वाक्य कर कौन कौन से भेद हैं, कैसे उकर प्रयोग करल जाएगा। और जो विपरीतार्थक शब्द है जैसे विलोम शब्द कह सकीला, समानार्थक शब्द कह सकीला, अनेक शब्दों के एक शब्द, इस सब कॉमन बेसिस पे सवाल मन में आवेला, तो इके भी अध्ययन करे बहुत जरूरी है। और हल्का फुल्का उकर से रिलेटेड जे भी व्याकरण से रिलेटेड जे भी चीज मन है जे पुराना रहे से नया में भी है, तो अपने मन जे पुराना में बहुत व्याकरण मन कर अध्ययन कर हुआ तो बगरा समस्या उकर में नहीं होए वाला है नया सिलेबस में भी। जे दूसरा है, दूसरा भाग जे है जेकर पद खंड ख कर पद साहित्य जे है, पद साहित्य में नागपुरी लोकगीत पढ़े है। और नागपुरी लोकगीत पहले सिर्फ लोकगीत बता रहे और कई सारा राग देवल रहे, उकर में कुछ चीज के बदलाव करल जाए है, लेकिन वो जनरली बहुत चेंज नहीं हुई है। आपने मन अगर पीछे बहुत अध्ययन बढ़िया से अध्ययन कर हुआ तो आपने मन के ज्यादा कर में कोई किंतु परंतु न के करे, ज्यादा सोचे भी न के, काले कि कुछ परिवर्तन हल्का फुल्का हुई है, बहुत ज्यादा परिवर्तन नहीं हुई है और पहले से इजी कर देवल जाए है। जैसे लोकगीत कर परिभाषा पहले भी पढ़े रहे, एखन भी पढ़े के कि लोकगीत के संबंध में का का परिभाषा देवल जाए है। उकर बाद लोकगीत कर जे महत्व है, विशेषता के तो जाने के चाहिए। इकर संगे संग नागपुरी लोकगीत कर वर्गीकरण के भी जाने चाहिए कि अलग अलग विद्वान मन अलग अलग तरीके से लोकगीत कर वर्गीकरण कर रहे हैं, लेकिन सबसे इम्पोर्टेंट कि भुवनेश्वर अनुज जो 5 तरह से लोकगीत कर वर्गीकरण है कर रहे हैं, उकर इम्पैक्ट पड़ी सिलेबस में और उके आपने उनके विशेष तौर से पढ़े है। और 10 गीत जो है विविध गीत कर अध्ययन करे है, 10 गीत के करे है, बहुत ज्यादा गीत कर अध्ययन नखे करे, तो 10 गीत कर अध्ययन करे के। पहले उकर संख्या देवल नहीं रहे, सिर्फ लोकगीत रहे और बृहद रहे। अब एखन का है कि अपने के पार्टिकुलर 10 लोकगीत कर अध्ययन करे है और जे प्रमुख रूप से कौन कौन यहाँ से अध्ययन करे है से पूरा चीज हमरे के बता देवल जाए है। जेकर में पहला है संस्कार गीत। संस्कार जैसे 16 संस्कार मनुष्य कर जीवन में होवेला, उकर में प्रमुख संस्कार कर जो गीत है जैसे जन्म कर गीत है, छठी कर गीत है, जनेऊ कर गीत है, मुंडन कर गीत है, शादी ब्याह कर गीत है, कहीं कहीं मरण हैरान कर भी गीत देखे के लिए भेटाएला। तो प्रमुख रूप से इस संस्कार संबंधित जो गीत वन है से के हमने अध्ययन करे है और उकरो में संख्या कते है 3 है, तो 3 प्रमुख जो गीत मन है सेकर हमने चर्चा कर सकीला, पढ़ सकीला, वो बहुत ज्यादा उकर में बहुत हार्ड नहीं हुई कि संस्कार संबंधित जो गीत मन है। वही लगे पर्व त्योहार से संबंधित बहुत सारा गीत मन देखे के लिए मिलेला कि पर्व त्योहार में नागपुरी समाज में बहुत सारा पर्व त्योहार है, जितिया है, करम है, तीज है, फगुआ है, और इस तरह का बहुत सारा पर्व त्योहार है, तो उकर से 3 गीत इकर में भी पढ़े है। और श्रम गीत है, श्रम गीत जे काम धंधा करे समय रोपनी कटनी निकौनी ओरिहानी ये सब बेरा जे काम करे ना, उद्योग धंधा कर काम करे बेरा भी बहुत सारा गीत मिलेला, उकर से एक गीत पढ़े है। उकर बाद बाल गीत पढ़े के छुआ बेरा जैसे कि आओ पानी झाए झाए मड़ुआ लट्ठा ठाए ठाए, चाहे आम को जाम को तेरुआ जुआ को, इस तरह कर जे बालपन कर जो गीत है, छुआ मन कर गीत है, डहर डहर खेलत रही चे लालक मिनी बस, खड़ा करू ड्राइवर बाबू जाबे बनारस। तो इस तरह कर जो बाल गीत मन है सेकर में से एक गीत गा हमरे के जाके देखे के जाने के ऋतु गीत है। ऋतु गीत कहकर मतलब जो मौसम के आधार पर जे गीत है, बहुत सारा ऋतु जैसे बरसात हो गया, गर्मी हो गया, ठंडा हो गया, चाहे बसंत का ऋतु है, इकर से संबंधित बहुत सारा गीत मन नागपुरी समाज में देखे के लिए मिलेला, नागपुरी भाषा में देखे के लिए मिलेला, नागपुरी लोकगीत मन में देखे के लिए मिलेला। उकर से एक गीत आपने मन के अध्ययन करे के है। और सामान्य गीत, सामान्य गीत में देवी भक्ति गीत हो गया, निर्गुण भजन गीत हो गया, चाहे अन्य जे सामान्य गीत जैसे कोई आर्थिक स्थिति से संबंधित, चाहे अन्य जे भी बात मन है उससे रिलेटेड कोई भी एक गीत कर अध्ययन करे के है। तो अब इकर में पार्टिकुलरली 10 तरह कर गीत कर चर्चा करल जाए है। इकर में राग कर भी बात न के, लेकिन आपने मन पिछला जब पढ़ हो अब तो राग उग भी रहे, तो राग मन भी बहुत अच्छा से अध्ययन कर रही, तो हमके लागे कि बहुत ज्यादा समस्या अपने मन के नहीं हुई, थोड़ा सा इजी कर दिल जाए है पहले कर सिलेबस से लोकगीत के। दूसर है कि शिष्ट गीत। अब पहले शिष्ट गीत कर परंपरा रहे जो बनकेवरा भाग 1 में रहे, जेकर में 32 के जे पद रचना रहे, जेकर में कविता और गीत कर रहे उ के हटा देवल जाए है और नया शिष्ट गीत और कविता जे है, तो सबसे पहले कविता जे है उकर में प्रमुख रूप से 10 कविता कर चर्चा करल जाए है। जे जागा जागा सीडी सिंह का जे रचना है, सीडी सिंह उमेडंडा कर रहे वाला जागा जागा जे जगाए कर बात करे ना, अपने मन कभी पेड़ हुआ। बिरसा तोर याद में क्षितिज कुमार राय कर है, वरिष्ठ हमरे कर रंगकर्मी है नागपुरी कर, उनकर भी बिरसा मुंडा के जो जीवन यापन रहे, उनकर बलिदान रहे, उकर याद में रचना है। फिर नागपुरक भाई मन भीम महतो कर रचना है। और ये सब रचना अपने मन के बीपी केसरी कर नागपुरी कवि और उनकर काव्य में भेटाई। जेठ मास अति भरत नायक कर रचना है, प्राचीन पहले कर आधुनिक कवि रहे, एखन हमरे कर बीच में न है। तुलसी और कैकटस धर्मेंद्र परवाही कर रचना है। इकर बाद तोर बेतरा में गिरधारी राम गज्जू गिरिराज कर रचना है, जेके मरणोपरांत भारत सरकार बट से नागपुरी साहित्य संस्कृति कर उत्कृष्ट योगदान लागिन पद्मश्री कर पुरस्कार देवल जाए है। नवा सालक नवा गीत कुमारी वासंती जे विश्वविद्यालय कर विभाग अध्यक्ष भी रह चुकी है, उनकर रचना है। गांव कर सांझ पांडे रविंद्रनाथ नाथ राम कर रचना है। इनकर बारे में भी जे रचना है वो सब बीपी केसरी कर किताब में आपने मन को उपलब्ध हो सकेला। मुलुक भारत अजीज अंसारी कर रचना है, मुलुक भारत भारत देश कर बारे में है और ई भी रचना हुए भेटा सकेला। जगत जननी शकुंतला मिश्र कर रचना है। ई 10 रचना प्रमुख रूप से आपने मन के कविता में पढ़े है। अब गीत में का का पढ़े है, गीत में प्रमुख रूप से 10 जे रचना देवल जाए है उके का का पढ़े है। पोड़ीलो बरखा रीत बिरहे बदन चित, तय जागे दुगुन मदन दुख दारुण है, झूले सदा कमल नयन। ई पोड़ीलो बरखा ऋतु कर गीत है और ई कर लिखवैया है रघुनाथ निरुपति, जे नागपुरी कर प्रथम ज्ञात कवि मानल जाए ना, उनकर ये रचना है पोड़ीलो बरखा रीत। उकर बाद छोड़ू कपटी माया बरजूराम जे 18,000 गीत कर रचना कर रहे हैं और हापा मुनि मंदिर कर पुजारी रहे बरजूराम पाठक प्राचीन कवि नागपुरी कर। पापी प्राण छूटे नहीं झटके महंत घासी कबीर पंथी कर बहुत बड़ उदाहरण महंत घासी और निर्गुण भक्ति कवि रचना में इनका बहुत जबरदस्त पकड़ है। और पापी प्राण छूटे नहीं तन से ये रचना जो है नैतिक ज्ञान के उद्बोध करायला और खास करके ई तत्व ज्ञान के ब्रह्म ज्ञान के उद्बोध करायला और मनुष्य कर जो निर्गुण भक्ति कर भावधारा है से के उजागर करेला। तो ठहरू दाता दिगंबर घासीराम महली का रचना है। घासीराम नागपुरी का दिग्गज कवि और उनका बहुत सारा रचना मन बाहर से भी प्रकाशित होलक। नागपुरी फाग शतक उनकर बहुत प्रसिद्ध है, नागवंशावली झूमर उनकर बहुत प्रसिद्ध है। उसी तरह उमड़ी गगन घन घमंड ये कवि कंचन कर है, ये बहुत जबरदस्त रचना है, ये भी आपने मन की किताब में भेटाई। अर्जुन कहत बियारी जगनिवास नारायण तिवारी कर रचना है। संवत 65 साल दृगपाल राम देवघरिया का रचना है, जो इनका नल दमयंती भी बहुत खंड काव्य बहुत प्रसिद्ध है, नल दमयंती खंड काव्य। तो दृगपाल राम देवघरिया संवत 65 साल इकर बारे में भी रचना है, गीत है। इकर साथ साथ कड़की उठल तरवारी, जब विश्वनाथ शाही 1857 कर क्रांति में योगदान देवत रहे, अंग्रेज मन कर खिलाफ लड़त रहे और उन बलिदान हो गए, ओहे बलिदान के देखते हुए उनकर आधार मान के विश्वनाथ शाही नामक गीत लिख लें प्रफुल्ल कुमार राय, उकरे में बोल है कड़की उठल तरवारी। उकर बाद है सावन घटा, नईमुद्दीन मिर्जा का रचना है सावन घटा, ये भी अपने मन के किताब में भेटाए जाए। आजादी खातिर लाल रण विजयनाथ सहदेव, झारखंड आंदोलन कर पर नेता, नागपुरी कर दिग्गज कवि, सिंगार और वीर रस कर प्रधान कवि लाल रण विजयनाथ सहदेव कर भी रचना अपने मन के पढ़े के। तो 10 गीत पढ़े के, 10 शिष्ट कविता पढ़े के और 10 शिष्ट रचना पढ़े के गीत जे विभिन्न काल कर, आधुनिक काल कर, मध्य काल कर कह सकीला और प्राचीन काल, तीनों काल कर समावेश इकर में करल जाए है। पहले 32 रचना पढ़े रहे, टोटल लेखन अपने मन के 20 कविता और गीत पढ़े के। इकर अलावे संस्कार मन के जाने के तो मोटा मोटी 30 हो गए, लेकिन इकर में पार्टिकुलर आप जान अपने मन के मिल जाते कि कौन रचना के पढ़े के। दूसर भाग जे है उकर में खास करके अपने मन के नागपुरी भाषा कर जे गीत लोक कथा मन है से पढ़े के, जैसे नागपुरी कर कोई 10 लोक कथा पढ़े के, नागपुरी कर कोई 10 लोक कथा पढ़े के। तो कौन कौन लोक कथा रहे, पहले तो बनहरनी कर बेटा, छोटकी बोहरिया, नवा चांद, गोपी चांद, इस तरह का रचना मन रहे, तिरिया चरित्र रहे और बहुत लंबा लंबा कहानी रहे, लेकिन 5 कहानी बहुत बड़ा बड़ा रहे। एक में 10 कहानी है और कहानी का स्वरूप छोटा हो जाए, छोटा छोटा कहानी है। कंगन और चूरी छोट कहानी है, कंगन और चूरी प्रेम पूर्वक कहानी, प्रेम प्रेम कर कहानी है। भाई के कर खेल, भाग्य का कैसा खेल होता है एक बारे में कहानी है। दूसर भेड़ा, भेड़ा के कहानी है जे एक बुढ़िया के बहुत परेशान करेला, इकर कहानी है। मैना और बूट, बच्छुआ मन कर हाथ से विनोद कर कहानी है मैना और बूट। हमारे यूट्यूब चैनल में भी मैना और बूट डालल है, आपने मन देख सकीला। बेलपैत रानी, हमारे यूट्यूब में भी बेलपैत रानी देख डालल है, वो भी देख सकीला आपने मन। कमल और केतकी, ये बहुत प्रसिद्ध नागपुरी कर कहानी है। कमल और केतकी दो भाई बहन कर कहानी है और बहुत कष्ट से वो मन कर जीवन चलेला, एकर पूरा वर्णन ई कहानी में है। दो भाई बहन कर कहानी है। चोचा चरई और राजा, ये भी बहुत मजेदार कहानी है, अपने मन पढ़ते के साथ इके समझ सकीला। छोटकी रानी कहानी है, बनहरनी कर बेटा कहानी है और बिंदुलिया रानी, ये सब कहानी है जो आपने मन के राम प्रसाद, डॉक्टर राम प्रसाद कर नागपुरी लोक कथा में भी उपलब्ध है। ये सब कहानी मन कुछ कुछ नागपुरी लोक साहित्य में भी उपलब्ध है और कुछ नागपुरी लोक कथा में उपलब्ध है। तो आपने मन कहानी मन के पढ़ सकीला, समझ सकीला और बहुत छोट छोट कहानी है और बहुत मजेदार कहानी है, तो आपने मन बहुत आसानी से ओके समझ सकीला। जैसे एकर में खास करके सात भाई एक बहन, छोटकी बोहरिया और त्रिया चरित्र, इस सब कहानी जो रहे पहले ओके हटा देवल जाए है। दूसर जो भाग है कर शिष्ट कथा में, शिष्ट लोक कथा 10 गो रहे, शिष्ट कथा में 8 गो पढ़े है। शिष्ट कथा में 8 गो शिष्ट कथा पढ़े है। उकर में एक चतकारौद, प्रफुल्ल कुमार राय का सबसे प्रसिद्ध रचना एक चतकारौद, बिंझिया सरदा प्रसाद शर्मा का रचना है, रद्दी कागज डॉक्टर बीपी केसरी का रचना है। ये तीनों खिसमस कर सांझ, खिसमस कर सांझ, भोटांग डहर, मनपूरन, भाईग और मादी, ये सब रचना मन अपने मन के पढ़े है और ये सब कांटी में अपने मन के मिली। कुछ रचना दूसर किताब में भी उपलब्ध है और कुछ रचना मन के हमरे अलग तरीके से भी देख सकीला और अपने मन के उपलब्ध हो सकेला। झारखंड झरोखा में भी कर कुछ पुस्तक मने भी उपलब्ध है, तो अपने मन हुआ से भी देख सकीला। इकर अलावे अब अपने मन के प्रमुख रूप से जे पढ़े है, इकरे में 8 जे कहानी है, मनपूरन है, भाई है, मादी है, ये खुखड़ी रुगड़ा एक किताब है उकर में उपलब्ध है, कुछ एक कांटी में उपलब्ध है और कुछ एक चटका रौद में भी उपलब्ध है। तो ठाकुर विश्वनाथ शाही, इकर बाद जे नाटक पढ़े है ठाकुर विश्वनाथ शाही है, इकर मूल लेखक बीपी केसरी हैं जो हिंदी में रहे, उकर अनुवादित रूप नागपुरी में प्रफुल्ल कुमार राय कह रहे हैं। तो ये भी आपने मन के पढ़ेगा, बहुत छोटा सा किताब है, पतला सा किताब है अपने मन एक दिन में 2 दिन में ओके पढ़ के खत्म कर सकीला एक दिन में, और ओके आसानी से समझ भी सकीला। ओकर में प्रमुख प्रमुख जो पात्र मन है सेकर चर्चा है। ओकर बाद साहित्यिक निबंध है। साहित्यिक निबंध अपने मन के पढ़े के है, जेकर में नागपुरी कर कोनो 8 गो साहित्यकार मन के जीवन परिचय पढ़े के। जीवन परिचय मतलब पहले ही चीज नहीं रहे, एखन के ऐड कर देवल जाए। और बहुत छुआ मन परेशान भी रहते रहे कि का जानी अगर लेखक परिचय मन से पूछ देवी तो हमरे कैसे जवाब देव का देव, तो वो भी एक सोल्यूशन हो गया कहल जा सकेला कि आपने मन के 8 गो प्रमुख जो प्रमुख कवि मन है सेकर बारे में साहित्यिक परिचय पढ़े के चाहिए और पढ़े भी है। और इकर में भी बहुत अच्छा है, जैसे प्रफुल्ल कुमार राय है जे नागपुरी कर पुरोधा मानल जाए आधुनिक काल कर 1960 में नागपुरी भाषा परिषद का स्थापना कर लें। सोनझेर, रिंगचिंगिया और शंकर गोटे की जिंदगी जैसन प्रमुख रचना उनकर देखे के लिए मिलेला। मृत्युंजय नाथ शर्मा जे हैं, मृत्युंजय पंडित मृत्युंजय नाथ शर्मा जे नागपुरी कर पहिल महाकाव्य भी लिख लें, रामायणी सीतायनी, इनकर बारे में भी हमरे के साहित्यिक परिचय जाने के चाहिए। कवि रत्न शारदा प्रसाद शर्मा, इनकर बहुत सारा रचना है और इनकर नवांजलि नामक किताब संग्रह है जेकर में 100 रचना उनकर अलग अलग रचना कर उनकर संकलन है। ये तो शारदा प्रसाद शर्मा गुमला कर रहे वाला, इनकर बारे में भी आपने उनके जाने के है। सहनी उपेंद्र पाल नहन नागपुरी कर दिग्गज कवि कह सकीला, जाबड़ कवि कह सकीला। और नारद मोह लीला जो पहिल धाव 1956 ईस्वी में प्रकाशित होला हितैषी कार्यालय चाईबासा से धनीराम बख्शी का सहयोग से जो गीति नाट्य रहे नारद मोह लीला, इनकर बाद से उनकर रचना बहुत देखे के लिए मिलेला। बाद में वो रामायण कर भी टीका लिख लें, अनुवाद कर लें और अमर हो गए, एखन हमरे कर बीच में नखें। डॉक्टर बीपी केसरी जे नागपुरी कर पूरा उद्धार करे में अपन जीवन लगाए दिलें। झारखंड आंदोलन में उनका बहुत बड़ा योगदान है। झारखंड समन्वय समिति बनाए के झारखंड अलग करे में बहुत बड़ा उनका योगदान है। और नागपुरी कवि और काव्य लिख के लगभग 2000 ईस्वी तक कर जितना भी कवि रहे 1600 से 2000 ईस्वी तक कर सब कवि के समटे कर नागपुरी कर काम कर लें। उनका रचना जीवन परिचय नागपुरी कवि और उनका काव्य में दिलें। इसका साथ साथ बहुत सारा उनका रचना है, निर्वा लुटाव सांस्कृतिक अवधारणा, सत्याचरण है, चाहे कांटी का संकलन कर लें, चाहे झारखंड की कुछ जरूरी बातें हैं, चाहे मैं रांची में हूँ, इस तरह की बहुत सारी रचना उनकर। ओम विश्वविद्यालय नमः, इस तरह का रचना है। नागपुरी गीतों का बृहद त्रय, नागपुरी गीतों में श्रृंगार रस, इस नागपुरी भाषा का उद्भव और विकास, इस तरह कर उनकर रचना कर संसार है। साहित्य के तत्व एवं आयाम, इस तरह उनकर कई रचना है जेकर हमरे अध्ययन कर सकीला, उनके बारे में जान सकीला। तो ये बहुत यूजफुल है ये सिलेबस, क्योंकि ये सिलेबस के पढ़ल बाद जेपीएससी का मेंस के लिए भी कुछ कुछ मैटर अपने मन ले फायदा आ जाए। उकर साथ साथ नईमुद्दीन मिर्धा के पढ़े के, नईमुद्दीन मिर्धा जे मंजूर पाइक जैसन अमिट रचना लिख लें, और भी बहुत सारा उनका गीत इनके रसखान कहल जाएला, क्योंकि कृष्ण भक्ति से संबंधित इनका बहुत गीत और बहुत रचना मन है। उकर बाद डॉक्टर गिरधारी राम गंजू गिरिराज है, इनका तो खैर कह के न खे, इनका तो इतना रचना संसार है कि इनका गिनती करते करते हमरे कर हालत खराब हो जाए, इतना रचना है। कह कर माने कि एक दिन में उतना चीज के हमरे समटेक नहीं पा रहा, और इतना अंदर ही अंदर इतना प्राउड फील होएला कि इतना रचना कोई इतना अपन अल्पकाल में भी कैसे कर सके ना, इतना इनका रचना है, इतना झारखंड के जाने के वाला है और जाने के वाला रहें, झारखंड के दिशा निर्देश देते रहते रहें, हमरे के दिशा निर्देश देते रहते रहें, नागपुरी ले आजीवन जीते रहलें और नागपुरी के टिंगासन तक पहुँचाए के भी खड़ा कर दिलें। तो इनकर भी बहुत बड़ा योगदान है, इनकर बारे में भी हमरे के जाने के चाहिए और इस सिलेबस में डायल है तो कुछ सोच के डायल हो गए। डॉक्टर कुमारी बासंती, इनकर बारे में भी हमरे के जाने के है, क्योंकि ई मन कर ही योगदान है कि आज हमरे नागपुर जैसन क्षेत्रीय भाषा में नौकरी के लिए पढ़ाई कर रही थी, चाहे जो रोजगार के लिए पढ़ाई कर रही थी, और कहीं ना कहीं उनका बहुत बड़ा योगदान है। खास करके विश्वविद्यालय में विभाग कर स्थापना कर बाद उसकर पठन पाठन संचालन और जे भी एखन स्कूल लेवल तक जहाँ पहुँचलक नागपुरी पहुँचते हैं, वहाँ शिक्षक मन बनते हैं, छुआ मन पढ़ते हैं, जैसे सी जे पी एस सी जैसन भी रोजगार कर जो माध्यम है तहाँ तक पहुँचते। तो कहीं ना कहीं बीपी केसरी, कहीं ना कहीं डॉक्टर गिरधारी राम गंजू गिरिराज, कहीं ना कहीं कुमारी वासंती जैसन, प्रफुल्ल कुमार राय जैसन बड़ बड़ नाम, शारदा प्रसाद शर्मा जैसन बड़ बड़ नाम ही बहुत उल्लेखनीय योगदान रही है, जेकर चलते आज हमरे यहाँ नागपुरी पढ़ा थी। उकर में एक नाम और छूटा थे जो बहुत बड़ा नाम है, डॉक्टर भुवनेश्वर अनुज है। इसन जे आदमी मन है से मन कर रचना संसार और मन कर योगदान कर चलते आज नागपुरी कर दशा है। इस चलते आज नागपुरी बहुत तुंगासन में भी पहुँचे, बहुत आगे भी जाते और हमरे के रोजगार ले भी जुड़ा थे। तो मन ले कर जो योगदान है से के भी जाने बहुत जरूरी रहे, काहे कि बीच कर जो सिलेबस रही सब चीज छूटल रहे और एक स्टैंडर्ड के हिसाब से बहुत बढ़िया है और कुछ ज़्यादा परिवर्तन नखे कहे जैसा हमके भी लागे और थोड़ा तो है, ऐसा नखे कि पूरा परिवर्तन हो गया, थोड़ा है परिवर्तन, थोड़ा अध्ययन करत तो मैनेज हो जाए। बस आपने मन पहले अध्ययन करत रहे, कोई ऐसा विद्यार्थी न है जे कभी मन कर बारे में नहीं जाने चाहत रहे हैं, चाहे कोई ऐसा नहीं है गीत चाहे कविता के बारे में नहीं जाने चाहते रहे। ठीक है, लोक साहित्य में कुछ चीज़ें कुछ बदल है, शिष्ट साहित्य में कुछ चीज़ बदल है, लेकिन उकर अगर बढ़िया से अध्ययन करल जाए तो सब कुछ बढ़िया हो जाए। अगर आपने मन के कोई दिक्कत हुई तो फिर कर में हमरे कुछ सहयोग कर सकीला, तो आपने मन हमर से सहयोग भी ले सकीला। तो आज लागिन इतने, अपने मन के वीडियो कैसन लागला ज़्यादा से ज़्यादा अपने मन बताओ। तब तक लागिन जोहार, नमस्कार, जय हिंद।